तोहरे नमवा लिखा हलिया काट के अपल डला से कर जवा में गे जान कि हमारो के ले चल ससुररिया बन अको के बंद गोदर जवा में गे जान। लेकिन लड़का भाव में कैसे कहता कि तोहरे नमवा लिखा हलिया काट के बंद डवा से कर जवा में गे जान। आशीर्वाद हो। चलिए बहुत बहुत के पुरस्कार। बेटा हमारा आशीर्वाद तरह साथे बा, आगे बढ़ो और हमरा भोजपुरी के नाम आगे रोशन करे बा बेटा। अपन को डरेला का काम नहीं है, हमने का आशीर्वाद तरह साथे बा। गाओ ढीटे बेटा। बहुत बहुत के पुरस्कार हमें निर्मला दी की तरफ से। निर्मला चाची की तरफ से बोल दो। लड़का बड़ी भाव में कहता का तोड़ के जैसे हम दिलवा मारी ले गोली भेजवा में के जान। तोड़ के जैसे हम दिलवा मारी ले गोली भेजवा में के जान। तोड़ के जैसे हम दिलवा मारी ले गोली भेजवा में के जान। तोड़ के जैसे हम दिलवा मारी ले गोली भेजवा में के जान। हमारो के ले चल ससुररिया बंदा बंद जवाने के जान।
लड़का बड़ी भाव में कहत का तोड़ी के जइबे हम दिलवा मारी लेबो गोली भेजवा में के जा तोड़ी के जइबे हम दिलवा मारी लेबो गोली भेजवा में के जा हमर ले ले जब ससुरलिया बंदा भेजवा में के जा और लेका बड़ी भाव में कहता का घूमल हलियो बैठ के एक संग दोनों तपर दवा में